भगवान भोलेनाथ गृहस्थ जीवन के सूत्र बतात हे ना, कभी भी नावा नवा ले लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगो, तब वो लक्ष्मी के कीमत हे। हाँ, त आजकल कहाँ पाबे? वो नावा नवा ले कहूँ पीछू डाहर बइठ जाथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहे। अउ बढ़ाओ क्या, जादा झन बढ़ा दो का, झपा जाबे, मर मुरा जाबे। अरे जतका सामर्थ्य हे ततका चलाना चाहिए, त नहीं पीछू डाहर कहूँ बइठ जा रथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहे। अउ इकरो मन के बइठई ओढ़ई बढ़िया थोरे रहे रथे गा। रंग रंग के बइठई, एक दिन त अइसे करके बइठा था हमरे घर। हव, मोर चोवा चंदा ला देख के भोरहा म झन रहा, मोरो बिहाव हो गे। हाँ, अइसे अइसे करके बइठा था। मैं तो टार गरू लागथे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त रंग रंग के इकरो मन के बइठई। अउ पीछू डाहर कहूँ बइठ जा रथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहे। रोमित भैया बढ़िया कथे गा, 40 में चलोगे तो बार बार मिलोगे, अउ 80 में चलोगे डायरेक्ट हरिद्वार में मिलोगे। यानी सही बात हे वो। त जतका सामर्थ्य हे ततका चलाना चाहिए। त नहीं पीछू डाहर कहूँ बइठ जाथे त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहे। अउ वो रद्दा म कहूँ होटल वोटल देख डारही ना, ओकर बबा नइ छोड़े, चल भजिया वजिया खाबो कहा। वहू बिचारी रो रो खला खला, चल भजिया खाए बर चल। त वो नावा नवनी ल काय बताए गे हे? लक्ष्मी ना, अउ वो लक्ष्मी धुर्रा होटल में झर गे, त तुहर घर में का झरही? वो लक्ष्मी कीमत हे का? नइ हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त कभी भी ना, कई झिन होटल वाला मन जाने बूझे वाला रथे ना, ते मन पइसा नइ ले, देख लेबे, ले जा बेटी, गवन जात हस, मोरो बेटी हस। वो 15 रुपया ले काय करही? जिहाँ बइठ के लक्ष्मी नाश्ता कर, ओकर होटल चमक गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तब तो घरो घर में महुर ला घोर के राखे रथा, पद चिन्ह बनाथे, कलश ला मढ़ा रथे, ले बेटी उंडा दे तहन हमर घर चीज बलबलही। का के सेती हे? लक्ष्मी के स्वरूप माने गे हे ना। अब वो लक्ष्मी धुर्रा डायरेक्ट घर में झरना चाहिए, अउ कन्हो जगह नइ झरना चाहिए। तब भोलेनाथ जीवन के सूत्र बतात हे, कभी भी नावा नवा लेवा के लेगत हा, त डायरेक्ट घर में ले। मान ले साल बिहाव होत हे, ते मन ला कहि देथे, मान ले तुहर घर वाला कहि देथे, चल ना भजिया वजिया, चल, चल। काली लान लेबे हमर बर। यानी कन्हो जगह नइ रोकना हे। अब मान ले ए डहर के मन ला कहत हे, नवा नवा बिहाव होही ते मन ला लेवा के लानत हे, ओकर घर वाली कहत हे, चल ना वो गुपचुप गुपचुप खाबो, काली लान लुहूँ तोर बर कभी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बोला डायरेक्ट घर में लेगना हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ई सब चीज ला नइ करन तेकर सेती तो दुख पात हे गा। हाँ, सास बहू नइ पटे। ये जब ले कर बिहाव करके लाए हन, हमर घर ला नइ पूरत हे दई। त ओकर बर वो का करही, तो टूरा जरहा हे तेकर बर। वो ह तो होटल में झपा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब कारण हे ना, त ये सब चीज ला सुधारना हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में पहुंच गे। अब जइसे कैलाश में पहुंचिस, माता पार्वती ल कैलाश ला देखा दिस, ए पार्वती इहिंचे रहना हे, बने असन पथरा देख के बइठ जा। बने असन पथरा देख के बइठ गे, त तो माता पार्वती देखत रहि गे, ए कइसे दई पथरा वथरा ल देखाथे। वो राजकुमारी रिहिस हे, अउ राजकुमारी ल पथरा देखा दिस। अब भगवान भोलेनाथ आँखी कान ला मूंद के माला जाप करत बइठ गे गा, हे नी? ए त हमरो गुरुदेव दे हे भगवान के नाम ला जपे बर माला, हाँ? अउ ये राम के नाम जपे के माला हे ना, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मर जबे, मैं बतात हँव। दूसरा के नाम नइ लेना हे ना, भगवान के नाम ले बर माला बना हे। भगवान भोलेनाथ आँखी कान ला मूंद के बइठ दिस गा, जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना हो, जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना हो, जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना, जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। भगवान भोलेनाथ राम नाम के माला धर के आँखी कान ला मूंद के बइठ दिस। माता पार्वती कथे, आई, ए कइसे दई, हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी कान ला मूंद के बइठ दिस, ना रद्दा भर नइ गोठियाय हे, आँखी कान ला मूंद के बइठ दिस, अउ हाबे दुए दुआ गा, ना सास, ना ससुर, ना ननद, ना डेढ़ सास, अउ हाबे त बइला बघवा अउ सांप, त बघवा सन ते कइसे गोठिया, हाँ, ले से कहीं समझ में आही? अब बइला सन ते कइसे गोठियाबे? ओ, ओकर कर ते कहीं गोठिया। अउ सांप ह सो भैंसो। अउ कोकलेन ह त गोठियाबे नइ करे भगवान कसम। कोकलेन, बिच्छी, उही ल तो देख के कोकलेन बना हे। यानी भगवान के बनाए कोकलेन हो, ओला देख के मनखे मन कोकलेन बना हे। मनखे बना हे ते कोकलेन, हाँ, भियां ल कोकमथे। अब भगवान बना हे ते कोकलेन, मनसे ल कोकमथे। जेला कहूँ बिच्छी मार दिस त समझ जा, वो भोलेनाथ के भक्ति नइ करे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये भगवान के बनाए कोकलेन ए ना वो। माता पार्वती कहे लगे, आई, ये कइसे दई हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठ दिस, हम काकर संग गोठियान? लेकिन जब तक के तैं आँखी नइ उघारबे, चल, दिन बुड़े त आँखी उघारही कि। वो तो भोलेनाथ हे गा। एक घांव कहूँ आँखी काला मूंद दे, वहाँ सैकड़ों बरस बीत जाय, लेकिन आँखी नइ उघारे। अब जबरदस्ती कहूँ उठा के चल देतिस ना, जरे भुंजा बर रहत मन उठा। अब कामदेव नइ लेसा गे वो। अब भोलेनाथ के सग साढ़ू हे, देख कामदेव। दक्ष प्रजापति के सात झिन बेटी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करिस, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करिस। अउ 27 झिन ला चंद्रमा बिहाव करिस। वो नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई। हमन एके झिन के फेरा लब ले मर जात। भोरहा म झन रहे रबे ना, ओकर 27 झिन बई ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। त वो 27 झिन मन कोन हे? यानी भोलेनाथ के सारी हे अउ चंद्रमा घरवाली। आद्रा, उफा, अइसे कहात रथन ते मन काय? वो नक्षत्र मन सब भोलेनाथ के सारी अउ चंद्रमा घरवाली। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कामदेव जर के भुंजा गे, अब कामदेव जर के भुंजा गे ना, त तो रति पहुंच गे। भांटो, अइसे कहा, भांटो, हमर छत्तीसगढ़ी में जोरदार शब्द। आज हमर छत्तीसगढ़ के मनखे मन ला छत्तीसगढ़ी गोठियाए बर लाज लागथे गा। छत्तीसगढ़ के मनखे मन ला छत्तीसगढ़ी गोठियाए बर लाज लागथे। आजकल के मन काय कथे, जीजा का, तोरे कहे ल थोरे जी जाही। ये लोक के नाम मृत्यु लोक, इहाँ आए हे तेला मरे लागही। त मरत हे ते मन ला प्रेशर करथे, जीजा, जीजा, लीजिए। वो मरे बर आए। प्रेम से बोल शंकर भगवान की। ये लोक के नाम मृत्यु लोक। हमर छत्तीसगढ़ी में जोरदार शब्द, भांटो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। रति पहुंच गे, भांटो, ते तोर साढ़ू ले लेस भांटो। भोलेनाथ कथे, अरे अधर्म के काम करही, ते साढ़ू होय, चाहे माढ़ू होय। वो जर के भुंजा गे गा, अब जर के भुंजा के राख हो गे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। माता पार्वती कथे, आई, ये कइसे हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, आँखी काला मूंद के बइठ दे हे, कइसे करों? जब तक के ते नी गोठियाबे, तब ले मैं इहाँ नी टरों। माता पार्वती भोलेनाथ के भक्ति में लगे हे, 88,000 साल तक के तपस्या करे रहिस ना भोलेनाथ ला पाए बर। अउ तपस्या करके बिहाव हो गे, अब बिहाव हो गे त अउ इंतजार करे लाग जाथे माता पार्वती ला। अउ एको कनिक समय तक इंतजार नी करे हे। अरे 10 बरस, 10 बरस बीते अही भांति, बीते अही भांति, सिया रामा। 10 बरस, 10 बरस बीते अही भांति, बीते अही भांति, सिया रामा। जानो न जात, जानो न जात, आज दिन अउ राती। हे दिन अउ राती, सिया रामा। जानो न जात, जानो न जात, आज दिन अउ राती, दिन अउ राती, सिया रामा। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा नीक लागे भैया तुलसी के वाणी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना, महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा नीक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना, महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना। जय हो। चार दिन के जिनगी में कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। चार दिन के जिनगी में कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। जिनगी के सार यही, जिनगी के सार यही, हरि गुण गा ले रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिंदगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना, महतारी मोर, राम सिया गा लो भैया ना, संगवारी हो, राम सिया गा लो भैया ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की। जय हो। भगवान भोलेनाथ 10-10 साल तक के आँखी काला मूंद के बैठ रही। अब 10 साल तक के माता पार्वती इंतजार करिस ना, बिहाव करके लान दी, अब बिहाव करके लान के 10 साल तक के आँखी काला मूंद के बैठ दी। अब माता पार्वती असन रहि गे तब रुक गे। आजकल के मन होतिस ते मन रुकतिस, नी रुकतिस ना, वो मइके चल देतिस, नी ते लेवा के लान अउ 2 दिन बाद झन गोठियाती। लेवा के लान के ते 2 दिन नी गोठियाबे ते में नी रहा, मइके चल दी। तोर तो हमन बिहाव कर देन बेटी, ते कइसे आ गे? हमन कुकुर अन, हम मुड़ी डारे रहे रहो, हुकेन भूके दई, तेकर संग ते हमर संग बिहाव कर देस। एर्री माखुर फोसको, तोर संग कतको कही, वो दूसरा ल बना ली। नी रहा ना आजकल के मन। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। लेकिन माता पार्वती 10-10 साल तक के इंतजार करिस। काबर? मोर बर तो पति परमेश्वर हे कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरा पूजा। जेकर जेकर तार नी पटत होही, तिही मन नी बजाय। अब पति परमेश्वर के भजन हे, सब ला करना हे ना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, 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 तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। प्रेम से बोल सीताराम भगवान की।